डोली सजा दे राम। सुर देवैया सभा में आ, सुर सजा दे राम। दाई सरस्वती बंदावय तोला, ए दाई सरस्वती बंदावय तोला, सभा में आ जरा। सुर देवैया सभा में आ, हेलो, हेलो। बोलिए बजरंग बली की जय, श्री रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के कोरा में बसे आदर्श पावन ग्राम, ग्राम सियनमाला के रोही राजा दशरथ के समान बुजुर्ग सियान मन के चरण कमल, माता कौशल्या की तरह बैठे महतारी मन के चरण कमल में जय बजरंग राम धुनी परिवार, ग्राम डोटोपार के तरफ से सत सत प्रणाम हे सियाराम। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जैसे बैठे भैया मन के चरण कमल में, माता सीता उर्मिला मांडवी का विराजे दीदी मन के चरण कमल में जय बजरंग राम धुनी परिवार, ग्राम डोटोपार के तरफ से सत सत प्रणाम हे सियाराम। दर्शक दीर्घा में बैठे विद्वान ज्ञानी मन के चरण कमल में जय बजरंग राम धुनी परिवार की ओर से सत सत नमन हे सियाराम। उच्च सिंहासन में विराजमान विद्वान निर्णायक महोदय, जो दूध के दूध पानी के पानी अलग करिया, ओ गुरुदेव मन के चरण कमल में जय बजरंग राम धुनी परिवार की ओर से सत सत नमन हे सियाराम। मधुर कंठ के धनी भैया मन संचालक महोदय, जौन हंसावत हे, गुदगुदावत हे, सुंदर सुंदर वाणी के रसपान करावत हे, ओ गुरुदेव के चरण कमल में जय बजरंग राम धुनी परिवार, ग्राम डोटोपार के तरफ से सत सत प्रणाम हे सियाराम। माता जी हो, आप सबके आशीर्वाद से सुंदर ये पावन मंच ला सजा हे। इंकर आशीर्वाद से आज हमन जैसे कलाकार ला ये सुंदर पावन गंगा में डुबकी लगाए के सुंदर मौका दे हे। ओकर लिए गांव के आयोजक समिति ला बारंबार धन्यवाद देवत हूँ। तो आओ महतारी हो, एक कार्यक्रम ला गति देवे के पहले भगवान गजानन स्वामी के वंदना करबो। तत्पश्चात माँ शेरा वाली, माँ भद्रकाली के वंदना के साथ साथ मैं आप सब ला ले चलहूँ द्वापर युग के सैर कराए बर, जहाँ एक नारी के व्यथा, द्रौपदी चीर हरण के कथा झांकी के माध्यम से आप सबके बीच में रखे बर जावत हूँ। तो अब भगवान गजानन स्वामी के वंदना कर लेथन। बोलिए गजानन स्वामी की जय। ये चलो बहिनी, चलो भैया, रंग गुन ला गाबो राम। ये रंग गुन ला गाके भैया, मुक्ति ला पाबो राम। ये रंग गुन ला गाके भैया, मुक्ति ला पाबो। ये चलो बहिनी, चलो भैया, रामे गुन ला गाबो रामा। ये रामे गुन ला गाके भैया, मुक्ति ला पाबो राम। रामे गुन ला गाके बोलिए गजानंद स्वामी की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वे कायेषु सर्वदा सरस्वती स्वरदायिनी। सरस्वती स्वरदायिनी, मंगल कर दे काज हो राम। भरे सभा के बीच मा मैया, आके बचा दे लाज हो राम। बोलिए गजानंद स्वामी की जय। गौरी के लाला हो। आजा गजानन। गौरी के लाला हो, गणराजा हो राम। हे गौरी के लाला हो, हे गौरी के लाला हो, गणराजा हो। हे गौरी के लाला हो, गणराजा हो राम। हे गौरी के लाला हो, गणराजा हो। देवों के देवा तैं महाराजा हो। जय हो। देवों के देवा तैं महाराजा हो। गणराजा हो। हे गौरी के लाला हो, गणराजा हो। हे देवों के देवा तैं महाराजा हो। देवों के देवा तैं महाराजा हो। गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। हम रिद्धि सिद्धि के तैं हस दाता, बिगड़े काज बनइया हो राम। बिगड़े काज बनइया हो राम, बिगड़े काज बनइया हो राम। हम तोरे चरण में आए हन प्रभु जी, हमरो लाज बचाबे हो राम। हमरो लाज बचाबे राम, हमरो लाज बचाबे राम। हम तोरे चरण में आए हन देवा, हमरो लाज बचाबे हो राम। हमरो लाज बचाबे राम, हमरो लाज बचाबे राम। गौरी नंदन हो, गणराजा हो। जय हो। गौरी नंदन हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। हे देवों के देवा तैं महाराजा हो। देवों के देवा तैं महाराजा हो। गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। सबके बिगड़े काज बनइया, हमरो काज बना दे हो राम। हमरो लाज बना दे गजानन, हमरो लाज बना दे गजानन। तोर चरण में आए हम प्रभु जी, हमरो लाज बचा दे हो राम। हमरो लाज बचा दे गजानन, हमरो लाज बचा दे गजानन। तोर चरण के मैं बलिहारी हो। जय हो। तोर चरण के मैं बलिहारी हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। हे देवों के देवा तैं गणराजा हो। देवों के देवा तैं गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। हे गौरी के लाला हो, गणराजा हो राम। हे गौरी के लाला हो, गणराजा हो। बोलिए गजानंद स्वामी की जय। या देवी सर्वभूतेषु। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। मंगला काली, भद्रकाली, कपालिनी, दुर्गे शिवा धात्री, नारायणी नमस्तुते। बोलिए सांचे दरबार की जय। श्री भगवती चरण ला मनावा हो राम। देवी भगवती चरण ला मनावा। हे देवी भगवती चरण ला मनावा। देवी भगवती ला मनावा। हे देवी भगवती चरण ला मनावा हो राम। श्री भगवती चरण ला मनावा हो राम। बोले शेरा वाली मैया की जय। श्री भगवती चरण ला मनावा हो राम। हे। भगवती चरण ला मनाबो। ये, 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 ये। देवी भगवती चरण। ये, या। दाई अष्टभुजा धारी, या। तेरे सवारी, या। ये। सवारी हो राम। दाई तोरे चरण मा पड़े हंव भुइयां। ये, या। हे राम, रखो महामाई हो राम। ये। मैं तोरे लइका, मैं महतारी हो। मैं तोरे लइका, ये। मैं महतारी, चलो मेरा खोला। भगवती। ये, या। राम नाम हो राम। श्री भगवती। ये, ये, ये। बोलिए काली भद्रकाली मैया की जय। ओ काली मारे की ललकारी, ये। मारी साजे सिया राम। बोले काली माई की जय। ओ काली मारे की ललकारी, रंग मारी साजे सिया राम। ये। काली मारे ललकारी। ओ पापी मन के नाश करे बर, बैरी मन के नाश करे बर, आए महाकाली। या। रन मारी साजे सिया राम। ये। काली मारे की ललकारी। बोले काली माई की जय। ए काली मारे की ललकारी। ये। तोला मारे के मैं लहू लहू मा, लहू लहू मा, लहू लहू मा, तोला नहाहूं रे मैं, ओ दुर्गा या, मैं ओ दुर्गा या। बोले शेरा वाली मैया की जय। ए, पड़े हंव तोर चरण मा ओ दाई, मोला थाम ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले हो राम। तोर चरण मा सेवक बना के राख ले हो राम। पड़े हंव तोर चरण मा ओ दाई, मोला थाम ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। तोर सेवा बजावत रहिहंव, मोर जिनगी पहावत रहिहंव। तोर सेवा बजावत रहिहंव, मोर जिनगी पहावत रहिहंव। दसो अंगुरिया के विनती हे काली, मोरो मान ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। हे आरती उतारंव हो, दिया ना थाली ला वो धर के, दाई तोरे पाँव ला पर के, आरती उतारंव हो। जय हो। आरती उतारंव हो। बोले शेरा वाली मैया की जय। दिया ना थाली ला धर के, दाई तोर पाँव ला पर के, आरती उतारंव हो। ए, बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे हवय सोला वो सिंगार। ए, बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे हवय सोला वो सिंगार। ए, बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला शीतला दाई, साजे हवय 16 वो सिंगार। हे बैठे हावय तरिया के पार हो मोर शीतला दाई, साजे हावय 16। हे साजे हवय 16 वो सिंगार, ये मोरे मैया, साजे हवय 16 वो सिंगार। साजे हवय 16 वो सिंगार, ओ मोर मैया, साजे हवय 16 वो सिंगार। हे बैठे हवय तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे हवय 16 वो सिंगार। जय हो। बैठे हवय तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे हवय 16। बोले शीतला मैया की जय, बोले बजरंग बली की जय। जय। आवा महतारी हो, मैं आप मन के लिए सुंदर प्यारा सा कथा लेके आया हूँ। द्वापर युग के कथा है, एक नारी के व्यथा, द्रौपदी चीरहरण के कथा। हमन हा दू रात हो गे, एको कन नइ सुते हन। ये 32वां कार्यक्रम है जय बजरंग रामधुनी परिवार के। लगातार का करबे, गला खराब होय धरत हे। अभी जंगल डहन गे रहेन ना, तो आज आवत हन। दू झन, चार झन संगवारी मन छोड़ के चल दिस, काबर उकर पारिवारिक में कुछ घटना हुए हे। मरनी कार्यक्रम रहिस हे, तो आज छोड़ के आधा बीच में हमन ला चल दिस, काबर उहू मन ला जरूरी रहिस हे। दू रात हो गे, आँखी नइ लटका हन हमन ह। ये गला घलो मोर खराब होय धर ले हे, तो आप सबके आशीर्वाद रही तो कार्यक्रम अच्छा ढंग से निकलही। बोले बजरंग बली की जय। दाई हो देखो, आज ये धरती में इतना अत्याचार बढ़े रहे, धरती माता है तो उन पापियों के पाप के बोझ तले दबने लगे। कहे सिया राम जय सिया राम। दाई हो सब देवी देवता है तो थर्रा गे पापी मन के अत्याचार के देखे सिया राम। ऋषि मुनि जप तप यज्ञ नहीं कर सकत हे दाई हो, सबके सब गोलोक धाम में जाके भगवान से अर्जी विनती करने लगे। कहे सिया राम जय सिया राम। अउ जब जब होही धर्म की हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी। अउ तब तब लेही प्रभु विविध शरीरा, अउ हरहु कृपा निधि सज्जन पीरा। कहे सिया राम जय सिया राम। दाई हो, जब जब ये धरती में अत्याचार बढ़थे ना, तो कोई न कोई रूप में भगवान है तौन अवतार ले लेथे। तो देखो, भगवान गोलोक धाम के वासी विष्णु है तौन माता देवकी के गोद में प्रकट हो गे बालक रूप में सिया राम, भगवान कृष्ण के नाम से। कहे सिया राम जय सिया राम। अउ देवता मन ला पांचों भाई पांडव के रूप में धरती में लाए हे अपन सहयोग के खातिर। कहे सिया राम। अउ रामा हो, रामा हो, रामा, रामा हो, रामा हो, ए, रामा हो, रामा हो, ए, रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, ए, हे गौरी के लाला गणेश हो रामा, गौरी के लाला गणेश हो रामा, सभा में राजा हो राम। ये रामा हो, रामा हो, रामा हो। वही समय की बात है, देखो कौरव पांचों भाई पांडव ला खांडवप्रस्थ दे दिए। जब खांडवप्रस्थ में जाके देखे दाई हो धर्म है तौन आज चिंता में डूब गे। कहे सिया राम जय सिया राम। धर्मराज सोचने लगे, भगवान इतना बड़े साम्राज्य के राजकुमार कहाँ चला गे, आज एक खंडहर में अपन जीवन कैसे बिताहूं? कहे सिया राम जय सिया राम। भगवान कृष्ण कहने लगे, धर्मराज, धर्म के स्थापना करे के खातिर, सत्य के साथ दे के खातिर मोर अवतार होहे, तुम बिल्कुल निश्चिंत रहो। कहे सिया राम जय सिया राम। भाई हो देखो, भगवान कृष्ण है तौन विश्वकर्मा जी ला आदेश दे दिए। कहे विश्वकर्मा जी, पांचों भाई पांडव के लिए एक ऐसे नगर की निर्माण करो, जेला दुनिया देखते रहे। कहे सिया राम जय सिया राम। आज भगवान विश्वकर्मा है तौन भगवान कृष्ण से आशीर्वाद लेके माँ शेरा वाली के कृपा से और इंद्रदेव के सहयोग से सिया राम देखो, रातों रात एक पावन धरा के निर्माण करे, जेकर नाम इंद्रप्रस्थ पड़ने लगे। कहे सिया राम। जय सिया राम। अउ जेला गा पांडव ये दिन हो रामा। अरे, अरे। अउ भैया देखन जला गे हो राम। ए आई हो इंद्रप्रस्थ नगरी बन के तैयार हो गे। आज चमचमाचम चमकने लगे इंद्रप्रस्थ हे तौन। धर्मराज देख के बड़ा प्रसन्न हो गे, कहे प्रभु आप ला बारंबार धन्यवाद। कहे सिया राम। जय सिया राम। धर्मराज कहने लगे, प्रभु आज पांडव के लिए सुंदर रंग भवन बना के तैयार करे हस, तो गृह प्रवेश करे के पहिली गौरी गणेश के पूजा अर्चना करे ला पड़ही, अउ गौरी गणेश के पूजा अर्चना करबो तो सगा संबंधी ला नेवते ला लागही। कहे सिया राम। तो हे प्रभु, अइसे कोन से दिन, कोन से समय सुंदर हे, एला बतावव। कहे सिया राम। जय सिया राम। भगवान कृष्ण कहने लगे, धर्मराज, दिन शुक्रवार के 12 बजे के समय बड़ा सुंदर मुहूर्त हे, चलो चिट्ठी पत्रिका भेजो। कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो धर्मराज हे तौन सब सगा सोदर घर चिट्ठी पत्रिका भेज दिस सिया राम। देखो सब सगा सोदर हे तौन इंद्रप्रस्थ में सकलावत हे। आज ऋषि महात्मा पूजा पाठ में शामिल होए के खातिर इंद्रप्रस्थ में आने लगे। कहे सिया राम। जय सिया राम। ठीक दोपहर के 12 बजे के समय हे, भगवान गौरी गणेश के पूजा अर्चना प्रारंभ होने लगे। कहे सिया राम। जय सिया राम। अउ यहू मन भजो गणपति गणराज, कुमति क्लेश कटे। हरि बोल। यहू मन भजो गणपति गणराज, कुमति क्लेश। हो राम, यहू मन भजो गणपति गणराज। जय हो। यहू मन भजो गणपति गणराज। कुमति क्लेश कटे रे विपदा कष्ट हरे। यहू मन भजो गणपति गणराज। यहू मन भजो गणपति गणराज। आई हो हस्तिनापुर से दुर्योधन अउ मामा शकुनि के आगमन होवय। जब दुर्योधन देखे न इंद्रप्रस्थ के हाल ला, दुर्योधन ला जलन हो गे दाई हो। दुर्योधन के मति छरिया गे, चमचमाती नगरी ला देख के। कहे सिया राम। जय सिया राम। काबर धर्मराज इतना सुंदर नगर तैयार करवाय हे, आज भगवान के कृपा से दुर्योधन ला सहन नइ होय दाई हो। जो दूसरा के बनत ला देख के नइ सहे ना, जलथे, ओला कभी सुख नइ मिले। कहे सिया राम। जय सिया राम। आज पानी सुक्खा नजर आवत हे दुर्योधन ला, सुक्खा पानी नजर आवत हे। दाई हो देखो, रंग भवन के बीचों बीच एक कुंड बने हे, जहाँ जलरंग पानी भरे हे सिया राम। वहाँ जाके दुर्योधन हे तौन जझरंग लगे। कहे सिया राम। जय सिया राम। देवी द्रौपदी सतखंडा भवन ले देखने लगे, कहे वाह देवर बाबू, इतना बड़े कुंड तोला नजर नइ आवत हे। ओकरे सेती सियान मन कथे सही बात हे, जइसे जइसे घर द्वार वइसे वइसे कर्म, अउ जइसे जइसे माँ बाप वइसे वइसे लइका। कहे सिया राम। जय सिया राम। महतारी हो द्रौपदी के जुबान हे तौन फिसल गे, अंधवा के बेटा दुर्योधन। कहे सिया राम। जय सिया राम। इसी बात ला लेके दुर्योधन वही प्रतिज्ञा करने लगे, कहे द्रौपदी। बोली, अंधा पिता लंधा कहि के अपमान करने वाली द्रौपदी, याद रख, दूसरी सभा में तुम्हारी अपमान ना किए तो मोर नाम दुर्योधन नहीं। कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो, मैं पूरा छत्तीसगढ़ के मंच में घूमत हन हमन ह। आज बाहरी राज्य उड़ीसा, महाराष्ट्र भी कार्यक्रम में हमन ला जाए के सौभाग्य मिले रहिसे। अभी नवरात्रि के 11 तारीख को और महाराष्ट्र के लिए हमर बुकिंग हे। कहे सिया राम। जय सिया राम। तो हर मंच में माताओं से, बहनों से, बेटियों से निवेदन करथों, बहनों, अपने वाणी में नियंत्रण रखो, किसी प्रकार से ऐसे शब्द मत बोलो जिसमें अपने परिवार और समाज को कोई मुसीबत का सामना करना पड़े। आज द्रौपदी के एक शब्द हे तौन 18 दिन के महाभारत के रचना रच दिस। कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो, कौरव पांडव के बर्बादी के कारण बन गे आज एक शब्द हे तौन। कहे सिया राम। अउ जय हो भोले बाबा नादिया वाले राजा हो। जय हो भोले बाबा नादिया। भोले बाबा, नाचिया वाले आजा हो राम। जय भोले बाबा, नाचिया वाले आजा। हे राम नाम अमृत, राम नाम अमृत, राम नाम अमृत, सबको पिला जा। जय हो भोले बाबा, जय हो, जय हो भोले बाबा, नाचिया वाले आजा। राम नाम अमृत, राम नाम अमृत। मामा शकुनी देखने लगे, कहे दुर्योधन, मैं तोला देखत हूँ, जब से तैं इंद्रप्रस्थ से आहस ना, तब से इतना बेचैन हस तैं राजकुमार, न तो पेट भर खाना खावस, न नींद भर सुतस। कहे सियाराम। जय सियाराम। हे दुर्योधन, ज्यादा चिंता फिकर करे ले सेहत के लिए हानिकारक होथे। काबर दाई हो, देखो, चिता तो मृत शरीर ला जलाथे, लेकिन चिंता हे तो जीते जियते आदमी के अंतःकरण ला फैसला कर देथे। कहे सियाराम। जय सियाराम। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, आप द्रौपदी के एक एक शब्द हे तो छाती ला बाण मारत मामा श्री, ऐसे उपाय बताओ जेमे पांडव के अपमान के बदला। तो कहे सियाराम। जय सियाराम। मामा शकुनी कहे, बस दुर्योधन, इतनी सी बात हे, मैं तोला सुंदर उपाय बतावत हूँ, ध्यान लगा के सुन। तैं अभी अपन पिताजी के पास में जाके ये निवेदन कर, कहे पिताश्री, मोर पांचों भाई पांडव जब से हस्तिनापुर छोड़ के गए हे, तब से दर्शन नहीं दे हे। तो पिताजी, पांडव ला हस्तिनापुर में बुला लेते। अगर ऐसे नहीं आती तो चौसर खेल के न्योता दे के बुलाबो, पांडव अवश्य आही। कहे सियाराम। जय सियाराम। दुर्योधन कहे, वाह मामा श्री, एक बड़ा सुंदर उपाय हे, मैं अभी जात हूँ। कहे सियाराम। अउ राजे का दरबार दुर्योधन चलन लागे रामा। जय हो भोले बाबा। जय हो भोले बाबा। राम नाम अमृत, राम को पिला दे राम। राम नाम अमृत, सबको पिला दे राम। देखो राजा धृतराज जैसे राजा ने पधारे, दुर्योधन फौरन पहुंच गए। कहे सियाराम। दुर्योधन हाथ जोड़ के प्रणाम करने लगे, कहे पिताश्री, पैया तोरे लागव राम, रमैया लागव राम। आशीर्वाद। लागव तो पैया राम, रमैया लागव। राजा धृतराज, आवो दुर्योधन, आसन ग्रहण करो। कहे सियाराम। जय सियाराम। दुर्योधन कहने लगे, हे पिताश्री, मैं आपके पास एक निवेदन लेके आया हूँ। मोर पांचों भाई पांडव को हस्तिनापुर में डालते हैं। अरे, न्योता दे के बुलाबो। पांडव अवश्य आही। कहे सियाराम। जय सियाराम। राजा धृतराज कहने लगे, वाह बेटा दुर्योधन, आपके भावना मैं सम्मान करत हूँ, बड़ा सुंदर विचार है। ऐसे बात है तो ये मेरा आदेश है, हम आते के पास में और आदेश सुनाओ, पांचों पांडव ला चौसर खेल के न्योता दे के हस्तिनापुर जाए। भी जा। कहे सियाराम। जय सियाराम। आवाज लेके दुर्योधन चलन लागे राम। अउ विदुर के भवन में। भाई हो देखो, देखो, भगवान कृष्ण के परम भक्त विदुर हे, तो भगवान कृष्ण के भक्ति में लीन रहे। सिया राम। जय सिया राम। अरे श्याम सुखदाई मोर हरि भाई, भजन बिना बेड़ा पार हरे हरे। नहीं होवय रामा हो, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय राम। ए श्याम सुखदाई। ए श्याम सुखदाई मोर हलधर के भाई जी, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय दाई हो, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय राम। ए श्याम सुखदाई मोर हलधर के भाई हो। लोग दरवाजा ले खड़े खड़े चिल्लाने लगे, कहे, "चाचा विदुर, दर्शन देव," कहे सिया राम। दाई हो, दुर्योधन के कड़िक भरी आवाज सुने विदुर हे तो आज विदुर के ध्यान भंग हो गे। विदुर सोचने लगे, दुर्योधन कस लागत हे, ये बेरा ले कुबेरा आवत काबर हे? अउ बहरी निकल के विदुर के घर हे राजकुमार, अब आओ, दुर्योधन कहने लगे, "हे चाचा विदुर, मैं पिताश्री के आदेश लेके आया हूँ। जाओ इंद्रप्रस्थ और पांचों भाई पांडव ला चौसर खेल के न्योता दे के हस्तिनापुर लाओ," कहे सिया राम। विदुर सोचने लगे, "भगवान, धन्य हे मोर भाग ला, आज पांचों भाई पांडव द्रौपदी ला देखे कितना दिन हो गे। मोर यार जी तरस गे हे आज ओमन ला देखे बर, आज वो सुंदर मौका मिल गे हे। हे राजकुमार, तैं बिल्कुल निश्चिंत रह, मैं अभी जात हूँ," कहे सिया राम। जय। अउ आज्ञा लेके भैया विदुर चले लगे राम हो भजन। आज विदुर रवाना हो गए सिया राम। ये श्याम सुखदाई मोर हलधर के भाई हो। नहीं होवय राम हो, नहीं होवय भैया। भाई हो दुर्योधन, आज विदुर हे तो इतना प्रसन्न हे। चलो आज पांचों पति के साथ पंचाली कितना सुंदर लगत होही। आज ये नजारा देखे ला आज मोला मिलही। ये सोचते हुए विदुर हे तो भक्ति के गीत गुनगुनाते हुए चलने लगे, कहे सिया राम। भवन मा बिराजे हवय पांचों भाई राम, संग पंचाली हो रामा। हे भवन मा बिराजे हवय पांचों भाई हो राम, मोहनी बरन हो रामा। ए मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे राम। मोहनी बरन लागे, मोहनी बरन देखो विदुर घूमते घूमते रंग भवन में पहुंच गे, तहां पांचों भाई पांडव देवी पंचाली विराजमान हे। कहे सियाराम जय सियाराम। आज वहां पहुंचने लगे, जैसे पहुंचे विदुर हे तौन, आज पांचों भाई पांडव द्रौपदी के नजर पड़ गे। कहे सियाराम जय सियाराम। धर्म कहने लगे भीम अर्जुन नकुल सहदेव, देवी द्रौपदी देखो चाचा विदुर के आगमन होहे, चलो जाके मान सम्मान करके लाओ। कहे सियाराम जय सियाराम। और पांचों भाई पांडव द्रौपदी गा जाके हो राम आदर करन लागे हो राम। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे। राजा धर्मराज हे तौन सुंदर मान सम्मान करने लगे। कहे चाचा विदुर, बहुत दिन के बाद में आहूं, आपका स्वागत है। कहे सियाराम जय सियाराम। हे चाचा विदुर, माता गंधारी, पिता श्री धृतराष्ट्र, आज का हाल चाल हे वहां? कहे सियाराम जय सियाराम। विदुर कहे धर्मराज, उकर मन के हाल चाल सब कुशल मंगल हे, तोर हाल ल तैं बता, तैं इंद्रप्रस्थ के राजा बने हस, तोर हाल का हे? कहे सियाराम जय सियाराम। धर्म कहने लगे, चाचा विदुर, आपके आशीर्वाद, भगवान के कृपा से मैं कुशल मंगल हूँ, लेकिन तोर हाल ल बता। तैं हस्तिनापुर के महामंत्री कहत लागे, लेकिन तोर हाल कैसे बेहाल हे? कहे सियाराम। विदुर कहने लगे, काला बतावंव धर्मराज, जिस प्रकार से लंका नगरी में विभीषण के हाल रिहिसे, जैसे 32 दांत के बीच में एक जिभ्वा के हाल हे, उसी प्रकार से मोर हालत हे। कहे सियाराम। लेकिन मैं विवश हूँ धर्मराज, मैं हस्तिनापुर ला नहीं त्याग सकूं। कहे सियाराम। हे धर्मराज, मैं राजा के यहाँ से न्योता लेके आहूँ, आप ला चौसर खेल के निमंत्रण हे, आप सादर आमंत्रित हो। कहे सियाराम। धर्मराज कहने लगे, वाह चाचा विदुर, ये तो हमर सौभाग्य हे, बड़े ते पिताश्री के आज्ञा शिरोधार्य हे, हम अवश्य जाबो। कहे सियाराम। दाई हो देखो, धर्मराज हे तौन आदेश देने लगे, भीम अर्जुन नकुल सहदेव, देवी द्रौपदी, हम सब ल जाना हे, चलो चलो। कहे सियाराम। लेकिन भीमसेन कहने लगे, भैया धर्मराज, तैं भुला गेस, आज दुर्योधन के आज प्रतिज्ञा ला भुला गेस तैं, वो अपन अपमान के बदला ले बर चाल चले हे। कहे सियाराम। वहां जाना उचित नहीं है धर्मराज, वहां जाना उचित नहीं है। कहे सियाराम। लेकिन धर्म कहने लगे, भीमसेन, जो जैसा कर्म करेगा वैसे फल देगा भगवान, ये धर्म का आज्ञा है, चलो चलो। कहे सियाराम। और पांचों भाई पांडव द्रौपदी ला लेके हो राम जावन लागे मोरे हो राम। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे। भाई हो देखो, विदुर हे तौन छह प्राणी ला लेके निकल गे आज इंद्रप्रस्थ से सियाराम। इंद्रप्रस्थ से जैसे निकले दाई हो, आज हस्तिनापुर इंद्रप्रस्थ के बीचों बीच घना घोर जंगल हे। आज जंगल में लेके चले विदुर हे तौन पांडव ला। आज जंगल के वासी हे तौन देखने लगे। कहे सियाराम। जंगल के वासी देखने लगे, कहे भगवान धन्य हमर भाग ला, देव रूपी पांचों भाई पांडव, शक्ति के अवतार द्रौपदी आहे। आज जंगल के वासी आदर सत्कार करने लगे, सम्मान करने लगे। कहे सियाराम। दाई हो देखो, जंगल के जीव जंतु, पशु पक्षी, बंदर भालू आज अपन बीच में पांडव ला पाके नाचने लगे, कूदने लगे। कहे सियाराम। जंगल के वासी हे तौन द्रौपदी के मान सम्मान करने लगे। कहे सियाराम। अउ तू तो काली रे कल्याणी हे माँ, जागो हो तू योग माँ राम। तू तो काली रे कल्याणी हे माँ, जागो हो तू योग माँ। तू तो काली रे कल्याणी हे माँ, हे माँ, हे माँ, हो राम, हे माँ, तो पांडव के नारी हे माँ, नारी हो राम। तू तो पांचों पांडव के नारी हे माँ, नारी हे माँ। चारों कुल नाश कराई हे माँ, जागो हो तू योग माया। चारों कुल नाश कराई हे माँ, एक तो काली हे कल्याणी हे माँ, जागो हो तू योग माया। दाई हो, आज विदुर हे तौन छह प्राणी ला जंगल जंगल ले जावत हे, कहे सियाराम। अउ हस्तिनापुर के ओर ये दिन चलन लागे राम। अउ पांडव ला लेके जावत हो राम। दाई हो, देखो, आज विदुर हे तौन हस्तिनापुर के पावन धरा में पहुंच गे, कहे सियाराम। जय सियाराम। आज विदुर कहने लगे, धर्मराज तुम यहीं रुके रहो, मैं जाके या दुर्योधन ला खबर बतात हूँ, कहे सियाराम। जय सियाराम। ये दिन भवन के ओर विदुर चलन लागे राम, अउ दुर्योधन के पास जावय हो राम। दाई हो, देखो, पांचों भाई पांडव अपन जन्मभूमि हस्तिनापुर में पहुंचे हे। आज अपन जन्मभूमि के प्रणाम करने लगे। आज पांडव हे तौन कहने लगे, हे जन्मदात्री मैया, तोर कोरा में आहन दाई, हमर भार भरोसा लगे रहे, कहे सियाराम। जय सियाराम। हमर जन्मभूमि तोरे माटी ला बंदाहूं, तोला बारंबार राम। हे मोर जन्मभूमि तोरे माटी ला बंदाहूं, तोला बारंबार राम। मोर जन्मभूमि तोर माटी ला बंदाहूं, तोला बारंबार। ए चरण पखारा माथ नवावं, चरण पखारा माथ नवावं। ए तोला बंदाहूं राम। हे मोर छत्तीसगढ़ तोरे माटी ला बंदाहूं, तोला बारंबार। हे मोर भारत भुइयां तोरे माटी ला बंदाहूं, तोला बारंबार। जय हो जगदम्बा। आज अपन जन्मभूमि आशीर्वाद लेके वहीं रुके हे पांडव हे तौन। ये तरफ विदुर जाके कहने लगे, राजकुमार दुर्योधन, पांडव के आगमन हो गए, जाके मान सम्मान करके लावो, कहे सियाराम जय। दाई हो यार, दुर्योधन सुन के बड़ा प्रसन्न हो गए, कहे वाह चाचा विदुर, मोर धरोधाम में पांडव आ गए, आप ला बारंबार धन्यवाद, कहे सियाराम जय। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, चलो पांडव आ गए, जाके मान सम्मान करके लाथन, कहे सियाराम जय। दाई हो, पांडव के प्रति आज दुर्योधन के मन में प्यार देखे विदुर बड़ा प्रसन्न हो गए। विदुर कहने लगे, हे कृष्ण, ये तो लीला अपरंपार हे प्रभु। आज कहाँ कौरव पांडव के थोड़ा भी नहीं बनत रहिस, तेला त एक जगह सकेल दिए, सुंदर प्यार के बंधन में बांधने वाले हे कृष्ण, तोर सदा जय जयकार हो, कहे सियाराम जय। मेरे श्याम की कृपा से, जय हो। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा, हो रहा। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है, हो रहा। ए, मेरे राम की कृपा से सब काम हो रहा, हो रहा। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। हम करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा, हो रहा। जय हो। ये ले। भाई हो देखो, दुर्योधन कहने लगे, भैया धर्मराज, पूरा प्रजा आपके रास्ता देखत हे हस्तिनापुर में, जहाँ राजा धृतराष्ट्र हे, गंगा पुत्र भीष्म हे, बड़े बड़े महारथी हे। चलो चलो, कहे सियाराम जय सियाराम। अउ पांडव ला ये दिन हो रामा, अउ भैया लेगन गा लागे हो। भाई हो देखो, आज पांडव हे तौन अपन प्रजा के बीच में पहुंच गए, कहे सियाराम जय सियाराम। पांचों भाई पांडव अपन प्रजा से आशीर्वाद लेने लगे, कहे सियाराम जय जय सियाराम। राजा धृतराष्ट्र से आशीर्वाद ले पांडव हे तौन गंगा पुत्र भीष्म से आशीर्वाद लेने लगे, कहे सियाराम जय सियाराम। दुर्योधन कहने लगे, पांडव आसन ग्रहण करो, आपका स्वागत है, कहे सियाराम जय सियाराम। अउ सभा में पांडव हो रामा, हरि बोल। अउ भैया बइठन गा लागे हो। ये ले। भाई हो देवी द्रौपदी देखने लगे, भगवान, यहाँ सब राजा महाराजा मन के दरबार लगे हे, तो आज जहाँ मोर पांचों पति विराजमान हे, ये पुरुष के सभा दरबार में आज जाके आज कइसे करहूँ, कहे सियाराम। जय जय। आज पुरुष के सभा में आज रहि के का करहूँ, आज एक नारी होके, कहे सियाराम। जय जय सियाराम। जय जय सियाराम। ये डोटोपार के भांचा के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया भेंट होहे सियाराम। जय सियाराम। भगवान सीताराम जी ओकर परिवार ला सदा सुखी रखे सियाराम। जय जय सियाराम। जय बजरंग राम धुनी परिवार सदा उकर आभारी हन सियाराम। जय जय सियाराम। दाई हो देखो यार, देवी द्रौपदी हे तौन आज वही सोचने लगे, कहे सियाराम। जय जय सियाराम। द्रौपदी सोचने लगे, भगवान आज पुरुष के सभा में रहि के का करहूँ, तेकर ले चलो आज सखी सहेली के बीच में जाके सब ठंडा भवन में आराम करौं, कहे सियाराम। देवी द्रौपदी हे तौन दाई हो देखो आज 16 सिंगार कसे हे, चमचमाते साड़ी पहने द्रौपदी हे तौन आज छम्मक छम्मक हस्तिनापुर के गली गली चलने लगे, कहे सियाराम। हस्तिनापुर के नारी मन देख के बड़ा प्रसन्न हो गए, कहे धन्य है। आज देखो शक्ति के अवतार द्रौपदी के दर्शन होवत हे। आज बहुत दिन के बाद में हस्तिनापुर के भाग जागे, कहे सियाराम। हस्तिनापुर के नारी मन द्रौपदी के सम्मान करने लगे, कहे सियाराम। जय जगमोहनी वो दाई, देवता ह जाने तोला विश्वास के, देवता ह जाने तोला विश्वास। ए जगमोहनी हो रामा, देवता ह जाने तोला विश्वास के, देवता ह जाने तोला विश्वास राम। ए छिन मा विपत्ति टरे हाथ के हो रामा, छिन मा विपत्ति टरे हाथ के हो रामा, छिन मा विपत्ति टरे हाथ के। जगमोहन। तेज राम साहू रामधुनी गायक भैया सियनमरा वाले के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया भेंट होहे, सियाराम। जय जय सियाराम। टीकम यादव सियनमरा के तरफ से 20 रुपया सप्रेम भेंट होहे, सियाराम। जय सियाराम। भगवान सीताराम जी ओकर परिवार ला सदा सुखी रखे, सियाराम। जय जय सियाराम। आई हो द्रौपदी अबक तबक सतखंडा भवन में पहुंचने ही वाली रहे द्रौपदी हे तौन। आज द्रौपदी के कदम हे तौन अचानक रुकने लगे, कहे सियाराम। जय सियाराम। द्रौपदी के कदम अचानक रुक गे दाई हो। देखो, अचानक घटना के संकेत मिलने लगे द्रौपदी ला। आज द्रौपदी के जेवनी हाथ आंख हे तौन फड़कने लगे, कहे सियाराम। जय सियाराम। आज द्रौपदी के हृदय हे तौन धक धक करने लगे, सियाराम। द्रौपदी समझ गे, कहे भगवान, नारी मन के लिए जेवनी आंख के फड़कना, हृदय के धड़कना, ये अपशकुन के संकेत हे, कहे सियाराम। जय सियाराम। पता नहीं भगवान, आज मोर ऊपर कौन सी विपत्ति आने वाला है, आज मोर ऊपर द्रौपदी के ऊपर कौन सी मुसीबत के पहाड़ टूटने वाला है, कहे सियाराम। जय सियाराम। देवी द्रौपदी मन ही मन भगवान कृष्ण याद करने लगे, हे कृष्ण, हे बिगड़ी के बनाने वाले प्रभु, ऐसी कौन सी विपत्ति आने वाला है, बिगड़ी के बनाने वाले, कहे सियाराम। जय सियाराम। अउ दर्शन दे दे प्रभु जी, चरणों में आए हे द्रौपदी हा हो राम। चरणों में आए हे द्रौपदी हा हो। हे दर्शन दे दे प्रभु जी। चरणों में आए हे द्रौपदी हा। चरणों में आए हे द्रौपदी हा। हे दर्शन दे दे प्रभु जी, चरणों में आए हे द्रौपदी हा हो राम, चरणों में आए हे द्रौपदी हा हो राम। दर्शन दे दे प्रभु जी। देवी द्रौपदी भगवान चरणों में आए हे सियाराम। चरणों में आए हे द्रौपदी हा। राम बिगड़ी बनैया प्रभु, बिगड़ी बना दे हो राम। बिगड़ी बनैया प्रभु, बिगड़ी बना दे राम। राम बिगड़ी बनैया प्रभु, बिगड़ी बना दे हो राम। बिगड़ी बनैया प्रभु, बिगड़ी बना दे राम। हम चरणों में आए हे द्रौपदी हा हो राम। चरणों में आए हे द्रौपदी हा। हे दर्शन दे दे प्रभु जी। द्रौपदी भगवान श्री कृष्ण याद करने लगे सियाराम। भाई हो देखो, देखो द्रौपदी हे, तो भगवान श्री कृष्ण ला सुंदर स्तुति करके चले गे, कहे सिया राम। जय सिया राम। ये तरफ देखो, आज कौरव पांडव एक जगह बैठे हे। मामा शकुनी कहने लगे, धर्मराज, जब एक जगह रहन ना, तो चौसर खेल के समय ला बितावत रहेन, अउ जब से तैं हस्तिनापुर छोड़ के गे हस, तब से जैसे बिन पानी के मछली छटपटात हों, कहे सिया राम। जय सिया राम। तो धर्मराज, मोर इच्छा हे, आज कौरव पांडव के बीच चौसर हो जातिस, तो बड़ा आनंद आ जातिस, कहे सिया राम। जय सिया राम। दुर्योधन कहने लगे, भैया धर्मराज, सही बात हे, आज मोरो इच्छा हे, कौरव पांडव के बीच चौसर खेल हो जातिस, तो प्रजा ला भी आनंद आ जातिस, कहे सिया राम। जय सिया राम। धर्म कहने लगे, हे मामा श्री, हे भाई दुर्योधन, आपके आनंद मोर आनंद हे, आपके खुशी में मोर खुशी हे, फिर देरी किस बात को, चलो फड़ी तैयार करो, कहे सिया राम। जय सिया राम। दुर्योधन चिल्लाने लगा, मंत्री! फड़ी तैयार किया जाए, कहे सिया राम। जय सिया राम। अउ बंसी के बजैया मन मोहना हो राम। ये गौवा के चरैया दिला। महाराज की जय हो, राजकुमार की जय हो, कहे सिया राम। मंत्री तुरंत चौसर खेल के फड़ी लेके पहुंच गे सिया राम। आज प्रजा देख के बड़ा प्रसन्न हो गे, कहे वाह भगवान, आज कितना सुंदर, आज कौरव पांडव एक जगह बैठ के सुंदर आनंद लेवत हे, कहे सिया राम। लेकिन दाई हो, आज दुर्योधन के अंतःकरण में का चलत हे, ओला प्रजा ला पता नहीं हे। काबर दुर्योधन आज अपमान के बदला ले के खातिर पांडव ला बुलाए हे। आज बदला के भावना लिए दुर्योधन के अंतःकरण में ओ काला नाग छुपे हे, ओला कोई नहीं देखत हे, कहे सिया राम। अउ चौसर के फड़ी भैया ये दिन सिया राम। ये ले। अउ कौरव गा पांडव ये ले। भाई हो, चौसर के फड़ी सज के तैयार होगे। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, चौसर के फड़ी तो सज के तैयार होगे, लेकिन भैया दुर्योधन, धर्मराज, मोर एक शर्त हे। काबर? मोर डहन ले मामा शकुनी पासा चालही, हस तैयार, कहे सिया राम। धर्म कहने लगे, दुर्योधन, मोला कोई आपत्ति नहीं है, जैसे आपके इच्छा, कहे सिया राम। फिर दुर्योधन कहे, ऐसे बात हे तो पहले मैं दांव लगावत हंव। ए मोर हाथ में स्वर्ण के कड़ा हे और मामा श्री बिल्कुल 6 के पासा फेंको, कहे सिया राम। धर्म कथे, दुर्योधन, फिर महूं काबर पाछू रहंव जी, ए मोर हाथ में सोने के कंगन हे, दांव में लगे हे और मामा श्री बिल्कुल 7 के पासा फेंको, कहे सिया राम। भाई हो, मामा शकुनी सोचने लगे, अगर चाहूं तो पांचों भाई पांडव ला यूं ही भिखारी बना सकत हंव, लेकिन नहीं, ऐसे करहूं तो प्रजा समझ जही शकुनी के चाल हे, गंगा पुत्र भीष्म समझ जही शकुनी के चाल हे, तो ऐसे चाल चलो जेमे सांप मर जाए और न टूटे, कहे सिया राम। अउ मामा शकुनी पासा भैया ये दिन सिया राम। ये ले। अउ सभा में गा भैया। मामा शकुनी पासा चाल के फेंकने लगे बाना, कहे सिया राम। भाई हो, देखो, धर्म के पक्ष में पासा पड़ गे। आप देखो, शकुनी हे तन ऐसे चाल चलत हे, कहे सिया राम। आज चौसर खेल में आज दांव पे दांव लगने लगे कौरव पांडव के बीच में, कहे सिया राम। अउ दांव पे गा दांव कैसे ये दिन सिया राम। ये ले। अउ सभा में गा भैया चल। दांव पे दांव लगत हे, या देखो चौसर खेल में धर्मराज हे तौन एक दांव क्या कहे, धर्म हे तौन एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, चार नहीं, पांच दांव दांव लगातार जीते, कहे सिया राम। जय सिया राम। लगातार सात दांव हारे, दुर्योधन के जोश के ठिकाना नहीं है सिया राम। आज दुर्योधन चिल्लाने लगा, हे मातोश्री! ऐसे तो मैं हारता हूँ तो हारा हूँ तो अब तक क्या? आज मोर राज्य में जितना अन्न, धन, रुपया, पैसा, सोना, चांदी, सब दांव में लगे हे, कहे सिया राम। जय सिया राम। और मामा श्री याद रहे, समय बिल्कुल 9 के पासा पड़ना चाहिए, कहे सिया राम। जय सिया राम। मामा शकुनी कहने लगा, हे भांजे! दुर्योधन, ऐसा ही होगा, कहे सिया राम। जय सिया राम। और साटा योगिनी ला दाई, नेवता ले जाबे लागे हो राम। राम, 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 राम। गति का मोहनी गा रामा, फैलावन लागे हो राम। राम हो राम, सिया राम, राम हो राम, राम, राम हो राम, राम, राम हो राम। ए, गोसाई गा टीटी गा चाले चलाना लागे हो राम। मामा गा ये हो राम, चलाना लागे हो राम। सिया राम, राम हो राम, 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 सिया राम, राम हो राम। मामा शकुनी पासा चाल के फेंकने लगे 9 के दाना, कहे सिया राम। जय सिया राम। एक झटका में धर्म है तो पूरा आज अन्न धन लक्ष्मी के भंडार ला हार गे, कहे सिया राम। जय सिया राम। दावे पे गा दावे हो रामा, लगन जाबे लागे हो राम। राम, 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 राम। अउ जेला ये दिन प्रजा हो रामा, देखन लागे हो राम। देखने लगे हो, कहे सिया राम। दुर्योधन है तो ऐसे आज कूटनीति के चाल चलने लगे। दुर्योधन कहने लगा, धीरे धीरे दांव लगा के अपन समय न नष्ट नहीं करो। ए समय पूरा राजपाट साम्राज्य है तो लगे हे, कहे सिया राम। भाई हो, जब राजपाट के बात आवे तो गंगा पुत्र भीष्म लग गुस्सा गे दुर्योधन के प्रति। आज भीष्म चिल्लाने लगा, दुर्योधन, रुक जा। अरे पापी, आज पांचों भाई पांडव ला तैं उलाकू का अन्याय करत हस। हे दुर्योधन, ए खेल ला रोको, कहे सिया राम। हे राजा धृतराष्ट्र, ए खेल ला रोक ले महाराज, नहीं तो कौरव पांडव दोनों के बर्बादी होही। ए जुआ के खेल ला रोक ले, कहे सिया राम। भाई हो, राजा धृतराष्ट्र मौन साधे बैठे हे। आज दुर्योधन ला रोके के हिम्मत नहीं जुटा पावत हे। काबर? दुर्योधन कोई दूध पिया बच्चा नहीं रहि गे दाई हो। आज दुर्योधन युवा अवस्था में आ गे हे सिया राम। जब दुर्योधन 4 वर्ष के रहे ना, इतना गलती पे गलती करे, लेकिन राजा एक बार भी नहीं डांटे, कहे सिया राम। अगर बचपना में राजा धृतराष्ट्र है ना, दुर्योधन ला दो चार थप्पड़ दे दे रहतिस, तो इतना नहीं बिगड़तिस, कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो, लइका मन के दिमाग बचपना में बिल्कुल कोरा कागज की तरह होथे, जैसे लिखबे वैसे लिखही। लइका कब बिगड़ही? माँ बाप के ज्यादा लाड़ प्यार में, ओकर गलती ल अनदेखी करबे तो लइका बिगड़ते जही, कहे सिया राम। जय सिया राम। या तो दाई हो देखो, या गलत संगति में बिगड़थे लइका मन ह। अच्छा संगति मिल जाही तब तो ठीक हे, अगर गंदहा मंदहा के संगति मिलिस तहन होगे कल्याण, कहे सिया राम। जय सिया राम। महतारी हो, देखत हव ना, आज की युवा पीढ़ी है तो नशा के आगोश में समाते चले जावत हे। ऐसे बिरले बेटा है जौन माँ बाप के आज्ञाकारी होही, कहे सिया राम। आज गंगा पुत्र भीष्म कहने लगे, महाराज, मुट्ठी बांध के आए जगत में हाथ पसारे जाना है, यहाँ से तैं कुछ नहीं ले जा सकत। आज जिंदगी भर मरों मरों कमा के तैं इतना संपत्ति जोड़े हस तैं, जब अंतिम समय आथे ना आज ऊपर जाए के, जब मरघट में जाथे तब आज गांव के मन ह उहाँ देखे बर जाथे। काला? ये गौंटिया है, अतका असन धन दौलत सकेले हे, अउ आज जावत हे त कतका असन धर के जावत हे कहिके सिया राम। अउ दाई हो, जब मरघट में जाए के बाद पूरा शरीर के चेक होथे ना, अगर एक रेशम के भी धागा रही शरीर में, वहू ला निकाल के फेंक दिही, कहे सिया राम। ए शरीर में कुछ नहीं बाँचे। आज गंगा पुत्र भीष्म कहने लगे, महाराज, रमैया रामा हो रामा रामा। हो रामा, रमैया रामा। रमैया रामा हो रामा, रमैया रामा। ए, राजा परशुराम के मनावै हो रमैया रामा। ए, प्रभु बिना काया परशुराम के मनावै हो रमैया रामा। रमैया रामा हो रामा, रमैया रामा। ये ले। रमैया रामा हो रामा, रमैया रामा। हाँ, राम जी साहू, ग्राम भोथली वाले के तरफ से पांडव के ये सुंदर झांकी और कथा में प्रसन्न होके 501 रुपया सप्रेम भेंट करे हे सियाराम। जय सियाराम। ओकर आशीर्वाद लइका मन के ऊपर सदा लगे रहे। भगवान श्री रामचंद्र जी ओकर परिवार ला सदा सुखी रखे सियाराम। जय सियाराम। आई हो राजाधिराज सम्मान साधे बैठे हे, लेकिन भीष्म के बात सुने दुर्योधन हे तौन आज बबूला होके ललकारने लगा। जब द्रौपदी माँ पिताश्री के कहि के अपमान करिस, तब कुछ नहीं बोले। आज मोर पारी आहे, तोला सहन नहीं होथे। मोर नमक खा के पांडव के तरफदारी करने वाले, देखना है तो देख, नहीं तो चले जाओ। सियाराम। वो अपमानित होके पितामह गा भैया बैठन लागे रामा हो। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, पूरा साम्राज्य दांव में लगे हे, बिल्कुल 12 के पासा फेंको, कहे सियाराम। मामा शकुनी पासा चाल के फेंकने लगे, 12 के दाना, कहे सियाराम। पर के धरम ला धरम नहीं तो जाने हो दोनों नैना। हाँ। बड़ा पापी हे राम। पापी हे यार। ये दोनों नैना बड़ा पापी हे। ए, धरम ला धरम नहीं तो जाने हो दोनों। हाँ, दुर्योधन हे और जान भी गए प्यारा। आई हो राजा धर्मराज हे तौन आज पूरा साम्राज्य ला हर बैठे, लेकिन दुर्योधन कहने लगे, धर्मराज, ये तो अभी शुरुआत हे, अभी ले तैं हार मान गेस, अभी बहुत कुछ बाकी हे, कहे सियाराम। लेकिन धर्म कहने लगे, दुर्योधन, पूरा साम्राज्य ला दाव में हार गे हंव, ऐसे कौन से वस्तु हे जेन ला दाव में लगावंव, कहे सियाराम। दुर्योधन कहे, राजा धर्मराज, राजा के अधिकार पूरा प्रजा के ऊपर होथे। अबे तोर चारों भाई तोर प्रजा के समान हे। खेल में वापस आना हे ना, तो भीम अर्जुन ला दाव में लगा के देखो, बिल्कुल बाजी पलटही, कहे सियाराम। और भीम अर्जुन ला दाव में लगन गा लागे राम। तो देखो राजा धर्मराज भीम अर्जुन ला दाव में लगा दिए। दुर्योधन कहे, मामा श्री, भीम अर्जुन दाव में लगे हे, बिल्कुल उठा के दाना फेंको, कहे सियाराम। जय सियाराम। देखो इस प्रकार से आज धर्मराज हे तौन भीम अर्जुन ला दाव में लगा दिए, कहे सियाराम। जय सियाराम। मामा अपनी पासा चाल के फेंक दाना, कहे सियाराम। जय सियाराम। और भीम अर्जुन ला दाव में हरण करा दे। दुर्लभ भाव में हार गे बेचारा। धर्मराज अउ उदास हो गे, लेकिन दुर्योधन कहे, धर्मराज, अभी अउ बाकी हे दू झन, नकुल सहदेव ला तो आजमा के देखो, बिल्कुल बाजी पलटही कहे सियाराम। सियाराम। भाई हो, प्रजा जब भीम नकुल सहदेव के नाम सुने तो आप देखो दुर्योधन ला धिक्कारने लगे, कोसने लगे कहे सियाराम। हे दुर्योधन, आज पांडव ला बुला के साथ कम से कम ऊपर वाले से तो डर कहे सियाराम। ऊपर वाले भगवान घट घट वासी से तो डरता है, इतना अत्याचार मत कर कहे राम। अउ घट घट में बसे सियाराम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट में बसे सियाराम, खोजे ला हंसा कहाँ जाबे। ए, घट घट में बसे हे प्रभु राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट में बसे हे सियाराम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। हाँ, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। ए, घट घट में बसे हे प्रभु राम, खोजे ला हंसा। ए, घट घट में बसे हे प्रभु राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट में बसे हे सियाराम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। भाई हो, नकुल सहदेव ला भी दाव में लगा दिस धर्म हे तौन। दुर्योधन कहे मामा श्री, नकुल सहदेव भी लग गे, बिल्कुल छह के पासा फेंको कहे सियाराम। मामा शकुनी पासा चाल के फेंक के दाना कहे सियाराम। अउ चारों भाई ला धर्म दाव में हारन लागे राम। अउ जेला ये दे प्रजा भैया देख सियाराम। ये ले। भाई हो, देखो, इस प्रकार से आज धर्मराज उदास हो गे, लेकिन दुर्योधन कहने लगे, कहे धर्मराज, आज चारों भाई अउ राजपाट ल तैं हारे के बाद भी तोला समझ नहीं आवत हे। आज अपन आप चारों भाई ला उबारना हे, तो अपन आप ला दाव में लगावव कहे सियाराम। नहीं तो मैं खेल यहीं रोक देता हूँ। काबर जेन घमंडी मन के घमंड ला तोड़ना रहिस, ओला जीत चुके हों कहे सियाराम। जय सियाराम। लेकिन धर्म कहने लगे, दुर्योधन, रघुकुल रीति सदा चले आई हो राम। प्राण जाही पर वचन न जाई कहे सियाराम। हे दुर्योधन, राजा हरिश्चंद्र हे तौन अपन पत्नी, अपन बच्चा ला बेच दिस, अपन आप नीच के हवाले कर दिस, लेकिन सत्य के साथ नहीं छोड़िस कहे सियाराम। का मैं अपन आप ला बचा के दुनिया में नाम कमाहूं? कहे मामा श्री, धर्म दाव में लगे हे, चलो पासा फेंको कहे सियाराम। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, धर्मराज दाव में लगे हे, बिल्कुल पांच के पासा फेंको कहे सियाराम। भाई हो, आप देखो, मामा शकुनी पासा चाल के फेंकने लगे। दाना कहे सियाराम। पांचों भाई पांडव हे तौन आज अपन आप ला दाव में हार गे कहे सियाराम। पांचों भाई पांडव सभा में सर झुका के बैठे हे सियाराम। लेकिन दुर्योधन कहने लगे, धर्मराज, आज तक का दुर्योधन ला इतना पत्थर दिल के समझ गे हस, आज वाकई में प्रजा कही दुर्योधन पत्थर दिल के हे, धर्मराज ला एक मौका नहीं दिस कही, भैया मैं तोला एक मौका अउ देवत हूँ कहे सियाराम। धर्म कहने लगे, दुर्योधन, यहाँ तक कि मैं अपन आप ला दाव में हार चुके हूँ। ऐसे कौन से वस्तु हे जेन ला दाव में लगावंव, कहे सियाराम। जय सियाराम। लेकिन यहाँ देखो दुर्योधन कहने लगे, भैया धर्मराज, तोर नारी द्रौपदी ला तो दाव में आजमा के देख, मैं वादा करत हूँ, ए बेखत बाजी पलट गे तो जितना नाते है, सब ला वापस कर दूँ, कहे सियाराम। जय सियाराम। आइएगा, हमारे बीच अतिथियों का आगमन हुआ है, कुछ क्षण उसका सम्मान, तत्पश्चात आप सब पुनः कार्यक्रम की ओर जुड़ेंगे। सियावर रामचंद्र की जय। हेलो, भोजराम गोरे, उत्तम साहू छत्तीसगढ़ पुलिस के तरफ से 205 रुपया भेंट हुए हैं। बोलिए उनके श्रद्धा भक्ति की जय हो। बोलिए उनके कुटुंब परिवार की जय हो। क्षमा चाहेंगे थोड़ा देर के लिए, हमर बीच में पहुना मन आ गे हे। का हे, आपके कार्यक्रम लगभग 45 मिनट बचे हे। अउ जेन कथा ल हमन देखे बर हमर बहिनी मन ला बिठार के रखे हन, द्रौपदी चीर हरन हे, अउ वही टर्निंग पॉइंट ला यदि नहीं देख पाबो तो मजा नहीं आही। तो यही कहना, थोड़ा देर के लिए, सिर्फ बहुत ही कम समय में हमर सगा मन आ गे हे, तो हम आयोजक परिवार ला निवेदन, भैया मन से एक बार हृदय से क्षमा मांगत हन। तो मंच के बीचों बीच चेयर ला जमा देते तो अच्छा हो जातिस। सामने में मंच में जगह है। आदरणीय आयोजक परिवार से मोर निवेदन है, आयोजक परिवार से वहीं से चलिएगा, चलिएगा, जोरदार ताली बजाकर हमारे अतिथियों का सम्मान दीजिएगा, क्योंकि हमारे बीच पर आदरणीय क्षेत्र के पूर्व विधायक महोदय जी का आगमन हुआ है और पवन